दोस्तों आप लोगों को बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी और अक्षय सिंह जी के फिल्म विवाह 2 जो कि आज के दिन भी जो कि बिहार एवं झारखंड के सिनेमाघर में चल रहा बा। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताई कि किन किन दर्शक लोग अभी तक प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 देख ले बानी। अगर जिन दर्शक लोग अभी तक प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 ना देख ले बानी उन दर्शक लोग भी जाकर अपना निजी सिनेमाघर में देख सकत बानी। काहे कि बिहार एवं झारखंड के दूसरा सप्ताह के सिनेमाघर के लिस्ट आ गए बा जो कि आप लोग स्क्रीन पर भी देख सकत बानी। तो आप लोग भी जाइए अपना निजी सिनेमाघर में और प्रदीप पांडे चिंटू जी और अक्षय सिंह जी की फिल्म विवाह 2 देखी और देखकर नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोगों को देखने में कैसा लगा। काहे कि प्रदीप पांडे चिंटू जी की फिल्म विवाह 2 फुल्ली पारिवारिक फिल्म बा, अश्लीलता से बचकर बा। आप लोग पूरा परिवार एक साथ बैठकर प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 देख सकत बानी। तो आप लोग को छोटा सा जानकारी बतावे के रहे। अगर आप लोग प्रदीप पांडे चिंटू जी से जुड़ी जानकारी और आगे ज़्यादा जानना चाहते हैं तो आप लोग हमनी के चैनल यादव म्यूजिक हिट भोजपुरी न्यूज के सब्सक्राइब कर दी, वीडियो के लाइक कर दी, वीडियो के शेयर लगा दी। चलिए फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।